जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के लाइव में। तो संगवारी हो, जल्दी जल्दी ज्वाइन हो। साफ हो गए। तो जल्दी जल्दी ज्वाइन हो संगवारी हो। अंधेला लगत हे संगवारी हो, अंधेला। पूर्णिमा निषाद, हाय पूर्णिमा, मोरे नाम से ही हे। मोर जैसे ही नाम हे आप मन के। सतीश, भाभी जी कहत, राम राम भाई। कहाँ से हो भाभी जी? मैं हर हूँ धमतरी से। तो संगवारी हो, जल्दी जल्दी ज्वाइन हो और लाइक करो। पूर्णिमा निषाद, कहाँ से हो? पूर्णिमा निषाद, धमतरी से हों मैं हर। तो संगवारी हो, नया नया ज्वाइन होए हव, ते मोर चैनल ला जल्दी जल्दी सब्सक्राइब कराओ, यूट्यूब के मोर फैमिली बनाओ और सपोर्ट करो संगवारी हो। ये रखाते ही नहीं है मोबाइल। चलो, जल्दी जल्दी ज्वाइन हो जाओ, पतिदेव। तो thank you भाई, तारीफ करे बर। मोहन, how are you from Tamil Nadu? तो मैं हूँ सीजी से और मोर चैनल है यूट्यूब में पूर्णिमा सीजी ब्लॉग। सीजी के ब्लॉग वीडियो बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेव और जाके देखव पूरा ब्लॉग वीडियो मन ला, जो कि चैनल में पब्लिश है। अमन, संगवारी हो, जितना नया नया संगवारी मन आज जात हो, सब्सक्राइब करत हो चैनल ला, तब ब्लॉग में जाके आप मन देखव। कहाँ से हो? धमतरी से हो भाई। जल्दी जल्दी कमेंट कराओ और नया संगवारी मन जितना ज्वाइन हो जात हो, सबके स्वागत करता हूँ मोर लाइव स्ट्रीमिंग में। और जाओ जल्दी यूट्यूब में, मोर है पूर्णिमा सीजी नाम से, तो पूर्णिमा सीजी ब्लॉग नाम से, तो जाओ सब्सक्राइब कराओ और पूरा ब्लॉग वीडियो मन ला देखाओ और सपोर्ट कराओ संगवारी हो, लाइक भी करते जाओ। मनीष, मामी जी, पता नहीं कौन से मनीष है, मोला नहीं पता। मनीष गोहरे, हाय मामी जी बोलत हे। तो हाय हेलो, बट मैं आप मन ला पहचानत नहीं हूँ, कोन हरव बताओ। कहाँ से ज्वाइन होए हो मनीष? संगवारी हो, लाइक करते जाओ, भर भर के लाइक कराओ और जाके देखो, पूरा ब्लॉग वीडियो मन चैनल में डले हुए है, सपोर्ट कराओ। और कमेंट मन ला नहीं दिखाए लगथे। राजिम, राजिम से कौन यार? नहीं पहचानत हूँ मैं यार। राजिम से बोलत हव। मैं हर नहीं पहचानत हूँ आप मन ला। पारस गायकवाड़ बोलत, आपके गांव कौन से रे? तो भाई, आप मन जाके देखो चैनल में, फिर आप मन ला मोर गांव हर दिख जाही और मैं कहाँ के हरव तहू ह दिख जाही। तो प्लीज, जितना नया संगवारी मन सब्सक्राइब करत हो ना, चैनल में जाके देखो, पूरा ब्लॉग वीडियो मन पब्लिश हवे, जाके देखो और सपोर्ट करो संगवारी हो, ज्यादा से ज्यादा व्यू लाओ, लाइक करो, कमेंट करो, शेयर भी कर दो। फैमिली ब्लॉग हरे मोनू साहू। मोनू भाई, आप मन भी अगर नया हो तो जरूर से जाके चैनल ला सब्सक्राइब करो और जाके देखो चैनल में पूरा ब्लॉग वीडियो मन पब्लिश हवे। लाइक करते जाओ जितना नया ज्वाइन हो जात हो। तुकेश्वर, हाय दीदी, हाय भाई। तो संगवारी हो, जितना नया संगवारी ज्वाइन हो जात हो ना, जल्दी जल्दी मोर चैनल सब्सक्राइब करो और जाके देखो आप मन सीजी ब्लॉग वीडियो और सपोर्ट करो जाके मोला, मोर चैनल ला, I mean. और संगवारी हो, बारिश हा दिन आ गए, लेकिन अभी बारिश होत नहीं है। इतना गर्मी अभी भी लगत है, पूछो मत। तो संगवारी हो, जल्दी जल्दी जाओ चैनल में जाके आप मन देखा, सब्सक्राइबर मिलत हवे और आप मन लाइव में भी रोज रोज आवत हो, ज्वाइन होत हो, लेकिन ना चैनल में जाके देखत नहीं हो। शॉर्ट ला देखत हो, ब्लॉग ला भी देखो, ब्लॉग वीडियो भी डले हे। तो ज्यादा से ज्यादा लाइक करत जाओ संगवारी हो, और ज्यादा से ज्यादा ज्वाइन भी हो जाओ, शेयर करत जाओ। वही लाइक के पास में शेयर के भी ऑप्शन है, तो शेयर भी करत जाओ, तेखर से ज्यादा से ज्यादा जन मन ज्वाइन भी हो जाही, है ना। और आप मन कहाँ कहाँ से मोर लाइव में ज्वाइन हुए हो, तेन ला भी बताओ आप मन। कहाँ कहाँ से ज्वाइन हुए हो, तेला बताओ। तो संगवारी हो, जल्दी जल्दी जाके देखो सीजी ब्लॉग वीडियो, पूर्णिमा सीजी ब्लॉग मोर चैनल में, और सपोर्ट कराओ संगवारी हो। और ना संगवारी हो, मोर चैनल फैमिली ब्लॉग हरे, तो यहाँ पे लाइव में अगर ज्वाइन होत हो तो बने बने गोठियाओ, कुछ भी कमेंट मत डालना, है ना। फैमिली ब्लॉग करत हूँ। कुछ भी खराब कमेंट मत डालना। कुसुम लता ब्लॉग, कुसुम लता ब्लॉग बोलत हे, कंग्रेचुलेशंस दी, 3K complete. हाँ कुसुम लता, 3K complete हो गए हे, बट व्यू ज़्यादा नहीं आथे और चैनल भी मोनेटाइज नहीं होए हे। तो कुसुम लता, मैं शायद तक तो चैनल सब्सक्राइब कर चुके हूँ ना, बता तो। चैनल में आ चुके हूँ लगत हे, शायद तक नहीं पहली आए हूँ। मतलब कि रोज के ना नया नया ब्लॉगर मन भी ज्वाइन होते हैं, अच्छा लगता है ज्वाइन होते हैं तो। सपोर्ट करो, जाके ना ब्लॉग मन में भी देखे करो, उनमें भी लाइक करे करो, कमेंट करे करो। महू आगे हूँ, हाँ भाई। हाय। लक्षण कुमार निषाद, गुड आफ्टरनून। कुसुमलता व्लॉग, हाँ, है ना? मोला बिल्कुल याद है, एकदम मोर माइंड में है कि ना, मैं हर सबसे पहली तोर चैनल ला, मतलब कि देखे हँव मैं हर यूट्यूब में, अब यूट्यूब में जाए रहिबे तो देखबे नहीं, है ना, तो शॉर्ट वगैरह, वो व्लॉग भी देखे हँव, अच्छा लगिस, त मैं ना बहुत दिन से ही अनसब्सक्राइब कर डाले हँव तोर चैनल ला। और ते अगर नहीं करे होबे बहिनी, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर लेबे और सपोर्ट करबे, जाके देखबे। तो संगवारी हो, जल्दी जल्दी लाइक करो जाओ, भर भर के लाइक करो और सब्सक्राइब घला करो और देखो ये वासुदेव है ना, जो ज्वाइन होथे ना, मोला बहुत ही बेकार लगथे ओकर ज्वाइन हा। आप मन ला अच्छा नहीं लगत हे तो आप मन हा चले जाओ भाई। पूरन साहू, कहाँ से हो मैम? कुसुमलता व्लॉग। Thank you बहिनी, कर डालेस ता। और देखबे, थोड़ा सा सपोर्ट करबे भाई मोर चैनल ला, है ना। सब्सक्राइबर तो आ गए हे, लेकिन व्यू नहीं जाथे। देखो, सब्सक्राइब करके बैठे हो, लाइव में ज्वाइन होथे, और एक ना कुछ भी कमेंट डालही। बहुत झन, जेन मन संगवारी मन मस्त हे, तेमन तो बढ़िया बढ़िया कमेंट लिखथे, एकदम दिल खुश हो जाथे। लेकिन कुछ कुछ मन ऐसे हे कि मतलब बार बार बोले के बाद सीजी व्लॉग हरे, अच्छा अच्छा कमेंट करो, बोलते ही रह जाबे। अब कुछ भी कमेंट डालत रहिथे, है ना, देखे नहीं रहा है। बिल्कुल दीदी कहाथे, तो ठीक है बहिनी। अब बहुत अच्छा लगिस लाइव में ज्वाइन होइस ता। जितना भी व्लॉगर मन हे ना, लाइव में इसने आथे और ज्वाइन होथे ना, बहुत ही मजा आथे, है ना। तो चतुर यादव कहाथे साड़ी कलेक्शन, हाँ भाई, अभी अउ नया नया खरीद के, मतलब कि जैसे त्योहार सीजन लगही ना, फिर ओकर बाद ना नया नया साड़ी कलेक्शन और डालहूँ, और जो ब्लाउज सिलाई करे हूँ तेन कलेक्शन मन ला भी डालहूँ। तो संगवारी हो, जेन ला सीजी व्लॉग, बढ़िया बढ़िया साड़ी कलेक्शन, ब्लाउज कलेक्शन देखना है, तो मोर चैनल ला जल्दी सब्सक्राइब करो। और कॉमेडी रील्स वगैरह भी देखे मिलही मोर चैनल में, है ना, शॉर्ट में। और फैमिली व्लॉग हरे, ता घर वाला मन के जितना झन हे, तेकरो मन के साथ में व्लॉग वीडियो चलथे, तो वो मन ला देखे मिलही आप मन ला। टांगा पावा लियो, हाय हाय भाई, जल्दी जल्दी ज्वाइन हो संगवारी हो, जल्दी जल्दी मस्त बढ़िया बढ़िया गोठ बात करो, जेकर से एकदम बढ़िया मस्त लागे, है ना। जल्दी जल्दी गोठियाओ अच्छा अच्छा से। पूर्णिमा भौजी नमस्ते कहाथे, तो हाँ भैया देखे हो, हाय नमस्ते, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अब अभी ना संगवारी हो, दो चार रोज से ना मतलब व्लॉग नहीं डलत हे, सिर्फ मिनी व्लॉग डालत हूँ, तो ओला जाके देखो, ओमे मया दुलार देवो, लाइक करो, भर भर के कमेंट करो, एकदम बढ़िया बढ़िया वाला से, मतलब सपोर्ट वाला भाई। और शेयर अच्छा लागत त कर घलक देव। रुपेश, कोन गांव के हरस भाभी? मैं हर धमतरी के हूँ भाई, अउ आप मन नया ज्वाइन होए हो ना, त मोर चैनल ला सब्सक्राइब कर लूहू अउ जाके देखना व्लॉग वीडियो में आप मन हर व्लॉग ला देखहू ना संगवारी हो, त आप मन ला पता चल जाही, है ना, मैं कहाँ के हरव तेन हा। अउ आप मन तो बोलते ही रहिथव, देखव ही, बस इही कन पूछथव आप मन हा, जाके देखव नहीं। अउ एकदम जल्दी जल्दी लाइक करत जाओ भाई, लेट मत करो। मोबाइल ना खिसके जाथे। भर भर के लाइक करो, सपोर्ट करो, आगे ले जाए बर, है ना। तो संगवारी हो, जितना नया ज्वाइन हो जाए तो जल्दी जल्दी चैनल सब्सक्राइब करो, जाके देखो सीजी व्लॉग वीडियो। मोर चैनल के नाम है पूर्णिमा सीजी व्लॉग, जो कि आप मन ला ऊपर में दिखात होही। और लाइव में जितना ज्वाइन होत हो संगवारी हो, जल्दी जल्दी से लाइक भी कराओ और चैनल में जाके देखना व्लॉग वीडियो ला। तो यहाँ पे मोर नाम के एक झन आए रहिस हवे, पूर्णिमा निषाद, चले गए हो। पहिली ना संगवारी हो, मोर नाम ला, मतलब कि मैं छोटे रहव ना, तो मोला अपन नाम अच्छा नहीं लागे पूर्णिमा। अउ कुछ दूसरा नाम नहीं रख सकत रहे हो कहिके मैं अपन घर में बोला हूँ। अउ कुछ दूसरा नाम नहीं मिलिस, तो मोला सिर्फ पूर्णिमा ही मिलिस का, ऐसे करके मोला अच्छा ही नहीं लागे पहिली, काबर पता नहीं। जल्दी जल्दी ज्वाइन हो संगवारी हो, बढ़िया बढ़िया कमेंट करत जाओ। आज मैं ह कोचई मसाला ग्रेवी सब्जी बनाए हव, अउ ते ह का बनाए हस? मैं ह बनाए हव भाई आज आलू के भुंजी और दाल, अउ कुछ सब्जी बनाए नइ रहिस। 117 ज्वाइन दिखात हे, तेन मन जल्दी से ज्वाइन होए हव त मोर चैनल ला सब्सक्राइब करव, यहाँ पे लाइक करव अउ जाके देखव चैनल में ब्लॉग वीडियो, सीजी के ब्लॉग वीडियो। जल्दी जल्दी सब्सक्राइब करत जाओ संगवारी हो। अउ चैनल मन में सब्सक्राइबर इतना हो के बावजूद, मतलब कि आप मन हर जैसे कि देखो लाइव आत हो तो ज्वाइन हो जात हो, तो जैसे कि मैं डालत हूँ तो ओकरो तो नोटिफिकेशन आत होही है ना, तो ओला काबर नहीं देखव आप मन हर? यही मोर समझ नहीं आए। अगर अच्छा लगथे लाइव में ज्वाइन होना तो लाइव में तो ज्वाइन होता हो, लेकिन चैनल में जाके भी देखना चाहिए ना। सूरज, कैसे हस दी कहाथे? बढ़िया हूँ भाई। दीक्षांत कुमार यादव, हाय। तो हाय, हेलो, जय जोहार। अउ लाइक करो, डिसलाइक नहीं बोलत हव। छह झन के लाइक हो गिस, एक के लाइक कैसे कम हो गए पता नहीं। तो लाइक करत जाओ और शेयर करत जाओ, है ना। और संगवारी हो, जेन मन नया जुड़त जात हो, मोर चैनल ला सब्सक्राइब करत जाओ, पूर्णिमा सीजी ब्लॉग। लाइक करते जाओ भाई, ज़्यादा से ज़्यादा भर भर के लाइक करो। रात को लाइव आए रहे ना, तब बढ़िया बढ़िया लाइक, मतलब कि बहुत अच्छा ही अच्छा लाइक मिले रहिस हावे। अभी तो देख ना, बोलत हव, अगर वो नहीं करत हो। अब आज के तो मतलब कि सिर्फ शॉर्ट ही डाले हूँ अभी मोर चैनल में, और मिनी ब्लॉग डालहूँ, ओकर बाद कल फिर आज से शूट करत हूँ कल के लिए, है ना। तो कल मिलही ब्लॉग वीडियो आप मन ला। तो संगवारी हो, सीजी ब्लॉग वीडियो देखे बर जल्दी जल्दी से चैनल ला सब्सक्राइब करो। कौन से गांव के हरस दी बोलत हे? त सूरज भाई, ते ह ज्वाइन होथस लाइव में, मैं हर बोले हव ना कि चैनल में जाके देखव मोर गांव अउ मोर घर के मन ला, सब झन ला, तब तुमन देखव नहीं, ओमे भी जाके देखे करो ना चैनल में, तभे तो मालूम चलही। लाइव में ज्वाइन होए से काय मालूम होही? और लाइव में ना ज़्यादा ना बताओ नहीं, ऐसे करके सोचता हूँ, काबर कि ना संगवारी हो, पब्लिक प्लेटफॉर्म हरे, मतलब कि आप मन तो ज्वाइन होत हो और बाहर बाहर से कहीं कहीं से बहुत झन मन ज्वाइन होत है, एकरे सेती सोचता हूँ कि आप मन ब्लॉग में जाओ और देखो, तो देखो नहीं। ऐश्वर्या ऑफिशियल हाय बोलत हे तो हाय। दुर्गा, हेलो दीदी, हेलो। हाँ ठीक है भाई, जाके देखू आप मन हर, है ना। और अभी लाइक नहीं करे हो तो यहाँ पे लाइक करो। तुकेश्वर कहाथे, यूट्यूब में कितना दिन हो गया? 1 साल कंप्लीट हो गया भाई, और मोर वॉच टाइम कंप्लीट नहीं है। तो मोला ना पहली ही लाइव आना रहिसे, जो कि मैं आत नहीं रही हूँ। यही सब अजीब अजीब इंसान मन ज्वाइन होते हैं, इसे करके ना कुछ भी बोलते हैं ना, कुछ भी कमेंट करते हैं, जाने नहीं, देखा नहीं, चैनल में जाके भी नहीं देखा है, और बस लाइव में चालू हो जाते धड़ाधड़ कमेंट करना। खाना हो गया दीदी? नहीं होए दुर्गा, अभी नहीं होए है। आज से ही तो स्कूल रीओपन होए है ना, तो अब लइका मन के स्कूल स्टार्ट हो गए। तो सूरज कहाथे, 1 साल कंप्लीट और आज दिख रहे हो करके। तो भाई मैं हर डेली आथों लाइव, है ना, और का बोलते आप मन नहीं देखे हो ना, तो मोर चैनल में जाना और लाइव ला देखना, और ब्लॉग भी डले हो ओला देखना, वीडियोज ला, और शॉर्ट भी है, जाके देखना आप मन, फिर पता चलही आप मन ह आज आए हो, ये मोला बोलना चाहिए। ललित राम, कवर्धा से राधे राधे, राधे राधे भाई। हेलो, हाय, जय जोहार। संगवारी हो, सीजी ब्लॉग देखे बर जल्दी जल्दी जाओ, चैनल सब्सक्राइब करो और चैनल में जाके देखो, सब्सक्राइब करके रख के छोड़ मत दिए रहो, जाके देखो। हाँ दुर्गा, सब बढ़िया। देखे सूरज, मैं बोला हूँ ना, ये जो लाइन लिखे ना कि अभी दिख रहे हो करके, लाइन हरे, मोला बोलना चाहिए अभी दिख रहे हो करके। तो लाइक करते जाओ और जाके देखना, मजा ही है ना, चैनल में जाके देखना फिर। तो संगवारी हो, और बाकी संगवारी मन कहाँ चले गे? जल्दी जल्दी गोठियात नहीं हवे, गोठियात हव ना तब बने लागथे, एकदम बढ़िया बढ़िया बातचीत करथव तुमन ह ता। ओके दी कहा, ठीक है भाई। और कौन कौन इतना झन 98 हे, 98 रहिस हे, है ना, तो 90 हो गए। तो संगवारी हो, इतना झन ज्वाइन हो और देखो यहाँ पे तो दुर्गा वर्मा बोलत हे, हाँ दुर्गा, सुमन ऐसे बोले कि दीदी तोर चैनल ला सब्सक्राइब करबो त ते का देबे, ऐसे करके बोले मोला, त मैं हर का दूँ बहिनी, बता ना। मैं हर काकरो चैनल ला सब्सक्राइब करूँ त मैं हर मांगू का, दे ना ते कुछ देबे तब तो चैनल सब्सक्राइब। अच्छा लागत हे त सब्सक्राइब कराओ, और नहीं तो जबरदस्ती नहीं हावे, है ना। तो सुमन हा वैसने बोले ओ दिन, ये कारण शायद तक ज्वाइन नहीं होही लगता है, और पता नहीं वही सुमन हरे कि कौन सी सुमन हरे, मोला नहीं मालूम, बट ऐसी बोली, सुमन वर्मा ही लिखाए रहिस हे। तो सूरज कहा दुर्गा दीदी की जय कहाथे। लाइक कर देव। हाँ भाई, जल्दी जल्दी से लाइक करत जाओ, और मोर बहिनी मन भी ज्वाइन होथे, मन भी लाइक करत जाओ, और नया अउ आज जात हव भाई बहिनी मन, तेन मन भी चैनल ला सब्सक्राइब कराओ सीजी ब्लॉग देखे बर, और सपोर्ट करो संगवारी हो। नया नया क्रिएटर हरव मैं हर। दुर्गा तो ऐसी बोलिस बहिनी, त मैं हर कुछ नहीं बोले हूँ, का बोलते मैं हूँ। भोलू, और भाभी क्या हाल है? का सब बढ़िया है भाई। तो सूरज, सब दीदी ला लाइक करबो, दीदी के चैनल ला लाइक करो भाई, मोला का, मोला लाइक नहीं, मोर चैनल ला, चैनल में लाइव स्ट्रीमिंग करत हो तेन में, ब्लॉग में जाके देखू, शॉर्ट में देखू, ओ मन ला लाइक करो, वहाँ पे होही ऐसे लाइक के ऑप्शन, ठीक है। तो संगवारी हो, बहुत झन ज्वाइन हो जाथे और ज़्यादा से ज़्यादा शेयर करत जाओ, जेकर से अउ ज़्यादा से ज़्यादा मन ज्वाइन हो जल्दी, है ना। तो नया आज जात हो तेन मन ह तो जाके देखो मोर चैनल में, सपोर्ट करव आप मन हर। जल्दी जल्दी गोठियाओ ना, कैसे आज चुप हो गए? वो हर तो सबसे पहली ज्वाइन हो रहिस हे शायद तक, पता नहीं। तो धनंजय, ते अगर लाइव में ज्वाइन हस ना, तो ढंग के रहना है, त ते लाइव में ज्वाइन रह, और नहीं तो आउट हो जा, ठीक है। तो ऐसन मतलब कि कुछ भी कमेंट करे के लिए मत आ। सीजी ब्लॉग है मोर, फैमिली ब्लॉग हरे, और बदतमीजी मत कर लाइव में प्लीज। हाँ, ओके कहा सूरज, हाँ। हाय दीदी, बने बने राजू। हाँ भाई, सब बने बने हैं। RX, RDX। Chair लेती। का लिखथे यार, कभी कभी समझ में नहीं आए। तो संगवारी हो, जल्दी जल्दी लाइक करो। का करबे बहिनी, समझ ही नहीं आए। तन्नू साहू, कैसे हो दीदी जी कहाथे? तो सब बने बने हैं बहिनी। NK, आप कैसे हो भौजी? बने बने हो भाई, बने बने हो। जल्दी जल्दी लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। और यार, पैर दर्द है, पूरा अंधेला है, अंधेला। पैर में मोर दर्द हो गई। तो तो संगवारी हो, ज्वाइन जितना झन लाइव में होए हो, मोर चैनल ला जाके जल्दी से सब्सक्राइब कराओ और जाके देखो सीजी ब्लॉग वीडियो। आज बनाए हूँ बहन मैं हर, का बोलथे, सुबह आलू भुंजी और अभी दाल और चावल बन चुके हे। और पति देव देखो का बोलत हे, गलत कमेंट मत करो करके। तो देख ना, मोला बोले के बावजूद भी माने नहीं भाई। जाके चैनल में देखे नहीं, फैमिली ब्लॉग हरे तेन ला, बस कुछ भी कमेंट करत रहिथे। का लिखे देख ना, आप जिला में लिखो भाग। तो दुर्गा पता है, मोर अउ बाकी संगवारी मन है ना, ते मन भी लाइव आथे, बिचारी मन हा, तो ओकर मन के इतना सारा काय काय आथे कि टेंशन आथे। अब इसने ना, मुँह पहली गलत गलत कमेंट आए ना, तो हमें हर लाइव ले हट जाऊँ। लेकिन अब बोले कि नहीं, यहाँ तो बदतमीज मन के कमी नहीं है, ओकर मन के कारण मैं हर अपन टाइम ला खराब नहीं करूँ, अपन दिमाग खराब नहीं करूँ, ऐसे करके मैं हर ना टेंशन नहीं लूँ, छोड़, ऐसे बोलते हैं ना। सुहाना सबर, सुहाना सबर, काय साग सगा कहाथे? तो कोन जात के हरे, वो सगा कहाथे, मोला पता नहीं। दाल अउ भात आज। अनीता यादव, हाय भौजी, हाय अनीता। तो गलत कर नहीं दो बहन, एकरे कारण, लेकिन नहीं, नहीं, पब्लिश है तो सब झन दिखथे ना, देखथो का डाले रथे, ऐसे ऐसे कमेंट डालथे कि तहु मन ला दिखत होही। अउ कल के एक झन जुड़े रहिस का, देखिस का पागल लड़की, मोला लगथे कि ओ लड़की रहिस हे कि नहीं रहिस हे, मोला नहीं मालूम। कहाँ से हो आप? तो मैं हर धमतरी से हूँ अनीता, और ब्लॉग चैनल में लाइव में ज्वाइन होथव, चैनल में भी जाके देखे करो। अब देखो एक झन अउ पागल आगे, देखो ओकर कमेंट ला देखो। त गोलू राम, कितना बढ़िया राम भगवान के नाम भी जुड़े ओकर साथ, लेकिन ओकर एला का घुटना में। हाँ, वही ला तो बोलत हूँ, एक नंबर के नॉनसेंस लड़की रहिस हे। बहुत ज्यादा ही। तो अनीता कहाथे, आप बहुत सुंदर हो, तो thank you बहिनी। सोच अच्छा रहिथे ना, तेकर मन के लिए सब सुंदर लगथे, जैसे हमारे लिए, है ना। तो हेलो भाई, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो राजू साहू कहाथे, राम राम, जय सिया राम, जय श्री राम कहाथे। हाँ, मोला भी लगत रहिस हे, हो सकथे शायद तक लड़का भी हो सकथे। और पता है, लड़की मन भी रहिथे भैया। अब वो पर मैं हर का जानहूँ, है ना, मैं हर तो दिखथव आप मन ला, मोला आप मन तो नहीं दिखाव, है ना, लाइव में ज्वाइन हो, लिखत हो, वही भर दिखही। तो अनीता, अब यहाँ पे लाइव में ना मैं मोर से सब चीज अब सवाल जवाब मत पूछत रहते हर, और का बोलथे, ब्लॉग में जाके देख, ठीक है, पब्लिश है यहाँ पे, तो यहाँ पे बढ़िया बढ़िया ही गोठ बात कर, पर्सनल क्वेश्चन मत करत रहा। जय जोहार। देखा था एन के का कहाथे, मोर छइयां भुइयां 2 के एक गाना सुना देव भौजी, मस्त वाला कोई भी। त मोर ब्लॉग में जाके देख भाई, ओमे सुने ल मिल जाही, ठीक है ना, यहाँ पे नहीं सुना। तो पुष्पराज कुर्रे काय लिखे रहिस हे, अउ देख डिलीट कर दिस, लेकिन जयवादी वाला, वो हरव का जात, का लिखे रहिस पता नहीं भाई। तो अलका, आप कहाँ से हो? तो मैं हर हव धमतरी से। और अगर आप मन नया ज्वाइन होए हो तो जरूर से जाके सीजी ब्लॉग देखे बर मोर चैनल ला। तो पुष्पक, पुष्पराज कुर्रे, जातिवादी मानसिकता वाले हैं क्या कहाथे? तो ऐसे कुछ नहीं है भाई, मोर फ्रेंड मन भी आप मन के कास्ट के है, है ना? तो यहाँ पे ऐसे बोले हो जय जोहार जय छत्तीसगढ़ ऐसे करके, तो छत्तीसगढ़ से ही होहू ना आप मन ह, तो वो तो आप मन के भी हरे का, तो एम जातिवाद कहाँ से आगे बताओ, बता ना आप मन। तो अलका कहाथे, तोला जल्दी जल्दी रिप्लाई दे ला। हाँ बहिनी, नहीं आए जल्दी जल्दी रिप्लाई दे हर, धीरे धीरे देथव मैं। हाँ आराध्या, आप कहाँ से हो? मैं हर हूँ धमतरी से। तो मैं हर हूँ धीमर कास्ट के, है ना। वैसे तो आप मन ब्लॉग में जाके देखते तो पता चल जातिस, लेकिन आप मन देखते ही नहीं हो, बस बोलत हो, ओकर बावजूद भी देखत नहीं हो। लेकिन बता देत हूँ, चलो, बालोद जिला के हूँ। तो ठीक है भाई, thank you, Balod जिला के हस। तो अपन सीजी के ही हरव आप मन ना। और सूरज बोलत हे कोल्हे, मैं महाराष्ट्र से हूँ। तो स्वागत है भाई, महाराष्ट्र से हो आप मन हर, और मोर सीजी के लाइव में आप मन ज्वाइन होए हो, तो मोर चैनल में जाके भी इसने सपोर्ट करना भाई, जाके देखना आप मन हर। गढ़चिरौली बढ़िया जगह है भाई, अच्छा जगह से आप मन ज्वाइन होए हो, है ना, स्वागत भी करत हूँ मैं हर। और जल्दी से मोर यूट्यूब के फैमिली बनाओ और जाके देखो पूरा ब्लॉग वगैरह। तो अलका कहाथे आप बहुत क्यूट हो, तो thank you बहिनी। लेकिन ना मैं हर ऐसी धीरे धीरे रिप्लाई देता हूँ, है ना, जल्दी जल्दी बोलूँ तो का है कि नाम वाम लेता हूँ ना तो सुनाई भी नहीं आए, एकरे कारण। तो का लिखे हस आराध्या पटेल, धमतरी गंगरेल डैम घूमे गे रहे माँ। तो आप मन बोलत हो का, आप मन घूमे ल गे रहे हो ऐसे करके? अच्छा, सूरज बोलत हे, फर्स्ट टाइम आए हो ना? हाँ भाई, आप मन ह तो अभी अभी ज्वाइन करे हो मोर, और सब्सक्राइब करे हो कि नहीं करे हो चैनल ला, तेन ला बताओ भाई, ब्लॉग में भी जाके देखना। शिवराम, ब्यूटीफुल भौजी, तोर बोली ले बिहनिया होथे, रात के ते मोर अंतिम आवाज, फुलवा संग खुशबू हे, चंदा संग चांदनी, वैसे ते मोर संसार। ए गाना म आप मन अपन पति संग एक वीडियो बनाबे, अच्छा गाना हे। अच्छा, मैं फर्स्ट टाइम सुनत हूँ, मैं एला शायरी लिखे हस का बोलत हूँ? ठीक है, जरूर से, जरूर से मोर पति देव के साथ बनाहूँ। वो तो भागथे, ओला ले दे के जबरदस्ती लाए रहे हो, देखेस का? देखे होबे, बनाए नहीं धरे में बने नहीं दिखो, मतलब कि मोर कारण कुछ भी कमेंट आथे ऐसे करके। तो देख भाई, जेकर सोच जैसे रथे वैसने ही कमेंट करही, है ना। कोई अपन शरीर ला, अपन हाथ गोड़ ला खुद से नहीं बनाए हे, ओला भगवान बनाए हे। अगर खुद से बनाना रहतिस तो अपन आप में गढ़ के हर कोई सुंदर हो जातिस। सुंदरता यहाँ से सोच से होथे, मन से होथे। ऊपरी बहुत झन सुंदर रहिथे अउ अंदर ह खराब रही। देखत हस का, कुछ भी कुछ कमेंट करत हे तो वो मन अच्छा नहीं कहलाए, है ना। तो एन के भाई, तेहर ना मोर ब्लॉग में जाके देखबे, तहन आज तुमन ला मतलब कि पता चल जाही। एकरे कारण बोलत हूँ, चैनल में जाके देखना आप मन हर। फैमिली ब्लॉग, पूरा फैमिली ब्लॉग मतलब कि पूरा फैमिली मन हे ओमे। हाँ, करे हो ना दी बोलत हे तो thank you भाई। अलका, का काम करथव? त मैं हर हाउस वाइफ हरव बहिनी, हाउस वाइफ हव, कुछ काम नहीं करव, सिलाई काम करथव, जो कि ब्लॉग में देखे ल मिलही, जाके देखबे, ठीक है। हाँ, यही बोलत हों। और जैसे कि हमन हा, मतलब कि अब जैसे भी भगवान बना है, है ना, लेकिन हम अगर काकरो तारीफ नहीं कर सकन ना, तो हम बुराई भी करना अच्छा नहीं लगे हमला, कि वो बेचारी बेचारा जो भी है, अपन हाथ बांस से नहीं बने हैं, भगवान के सब गढ़े हुए हमन इंसान हरन, तो कोई ला कुछ बोलना ही नहीं चाहिए। प्रशंसा नहीं कर सको तो निरादर भी मत करो काकरो। मनीष, मामी जी, ते कौन से मनीष हरस भाई, मतलब कि कौन हरस मैं मामी जी बोला, मैं समझते नहीं हो, राजिम के भी बताए, ओकर बावजूद भी। तो कौन से मूवी के हरे चतुर, बता ना, मैं ह तो नहीं सुने हों, फर्स्ट टाइम मैं तो आज सोचत हों, आज तो शायरी कैसे सूझ गे कहिके। तो आराध्या भैया का करथे, त ओहर हवे प्राइवेट जॉब में मैनेजर हवे। प्राइवेट जॉब हरे, गवर्नमेंट भी हरे भाई। बहुत पूछथे, एकर कारण ना मैं हर बता देव। और लाइक करते जाओ, जेन जेन संगवारी मन लाइक नहीं करे हो, जल्दी जल्दी लाइव ला भी लाइक करा। और ना ब्लॉग में जाके देखना आप मन हर, मोर पति देव भी के साथ भी है, मोर सासू माँ के भी हेवे, मोर बेटी बेटा है, तेकर मन के साथ भी है, जोन भी है, मतलब कि देखो ना, त आप मन ला पता चल जाही कि बेटी बेटा है कि कौन है तेला, ठीक है। राजू, कौन गांव के अस? धमतरी के हरव। तो आप दोनों की जोड़ी, तो thank you बहिनी। हाँ, एन के, भला किसी का कर ना सको तो बुरा किसी का मत करना। सही बात है, काकरो लिए पुष्प नहीं बन सका तो कांटा भी मत बनो, है ना। हर कोई के अगर सोच ऐसी हो जाती ना तो फिर का बोले जाए, लेकिन कुछ कुछ बोलथे ना, इतना बड़े संसार में भगवान हा इंसान मन ला बनाए हे तो सबके सोच ला अलग-अलग बनाए हे। त अलका कहत हे हर मोर जैसे दिखथस इसे करके। ठीक है बहिनी, तोर कॉपीराइट हर लगत में हर। कहाँ से ज्वाइन होए हस अलका ते ह, मतलब कि कहाँ से मोर लाइव में ज्वाइन होए हस? सीजी के हरस कि कहाँ के हरस, बता ना अपन, कौन से गांव से ज्वाइन होए हस या शहर हे? हरीश साहू, हाय दीदी, हाय भाई। तो यहाँ पे देखो, ये छोटू छोटू भी आथे ना, इतना गंदा गंदा कमेंट करथे, कभी बने बने कमेंट नहीं करे जब भी आही। मैं हा दुर्ग से हव दीदी बोलत हे। अरे वाह, हमर यहाँ मतलब कि ना, हमर सगा वहाँ दुर्ग में बहुत है ना। स्वागत है बहिनी, दुर्ग से हस तो। सोनू कुमार महतो हाय। यूट्यूब में जाबे अउ मोर जीवन संगी टाइप करबे त। ठीक है भाई। शक्ति नगर से तो ठीक है। तो छोटू देखते हैं, आथस ना भाई, एकदम बढ़िया नाम है छोटू। और देख ना कमेंट कैसे कैसे करथस, अच्छा नहीं लागे ना। बढ़िया सब झन गोठियाथे वैसी गोठिया ना, तब हुआ था तोर सब भी बात करूँ। तो सूरज कहत मोर दीदी लाखों में एक हे। Thank you भाई। तो दीदी लाखों में एक हे, त मोर भाई भी लाखों में एक हे। धन्यवाद। स्वागत भी है अलका तोर मोर चैनल में, और मोर यूट्यूब फैमिली बन जा और सपोर्ट कर, जाके देखबे, ठीक है। तो राजू, खाना हो गया? नहीं होए हे अभी खाना हमर मन के। हरीश, दीदी मेरे से सबसे सरल तरीका, सरल तरीका बता तो, मैं का बताऊं भाई। मैं सेक्टर 10 भिलाई से कहाथे। अच्छा, तो सेक्टर 9 में ना हमर यहाँ मतलब कि दीदी भी रहत रहिस हे सेक्टर 9 में। गाली देवे समझी। तो सुनीता टोप्पो जुगड़े है धमतरी में, जानथस का ओला? मोर पापा ओकर एलआईसी करे हे। नहीं पता बहन। अब धमतरी के हर मोहल्ला, आसपास गांव वगैरह हे, त मैं हर कहाँ जानहूँ? सॉरी, अब से नहीं हो कहा। तो अलका बोलत, "का सब्जी बनाए हस दीदी?" तो मैं हर बनाए हूँ बहन, अभी दाल बने हे और आलू भुंजी। करही भदर के, तो ये तो ज्यादा दूर नहीं है भाई, एन के करही भदर है ना। तुमन सब्बो भाई बहिनी मन मोर छत्तीसगढ़ के ही हरो, छत्तीसगढ़ के अपने दीदी ला भाभी बोलत हो त भाभी ला इसने बेइज्जती मत करे करो भाई। अपन घर के बहिनी दीदी भाभी मन ला इसने करथव का बताओ। त महू ह तो आप मन ला एकदम बोलत हव ना, मोर यूट्यूब के फैमिली हरव, परिवार हरव, इसे करके। कहाँ से भाभी? धमतरी से भाई। मीरा राजपूत, बिलासपुर में कहाँ से हो आप? तो मैं हर बिलासपुर से नो हरो बहन, मैं हर हरव धमतरी से। मीरा राजपूत, मैं हर धमतरी से हरव। हाँ, घूमे ल गे रहेंव आप मन के बिलासपुर, जब भैया मन वहाँ रहत रहिस हे त। अलका गौतम, ते कितना तक से पढ़ाई करे हस? तो मैं हर फाइनल ईयर बस कंप्लीट हे, ओखर आगे नहीं पढ़ाई करे हूँ। छोटू, कहाँ से हस? तो मैं हर हूँ भाई धमतरी से। और चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो सब्सक्राइब कर ले हो, जाके देखना सीजी ब्लॉग वीडियो और सपोर्ट करना भाई। और वहू में लाइक करना, बढ़िया बढ़िया कमेंट करना, ठीक है। दीदी बारिश होथे का? नहीं होथे भाई। छोटू 12th कहाथे। अलका, मैं जात हूँ दीदी लाइव से। ठीक है बहन, जाके आप मन ह देखू, चैनल में जाके देखना, ब्लॉग शॉर्ट वीडियो मन डले हे तेन ला, ओमे सपोर्ट करना। और अगर इंस्टा भी रील्स वगैरह देखत हो तो इंस्टा में भी जाके मोर आईडी ला फॉलो कर लेना। मोर आईडी है पूर्णिमा गोविंद ब्लॉगर। ऐसे बिलासपुर में बहन आए, बिलासपुर में बहन कहाथे। हाँ, बिल्कुल, जरूर से, और मौका मिलही तो जरूर आहूँ। बाय करके, बाय अलका। तो खिलेश भाई, तेहर ना मोर ब्लॉग चैनल में जा, मतलब कि मोर चैनल में जा, पूर्णिमा सीजी ब्लॉग सर्च करके ओमे जाके देख, ठीक है। तो लखन, जय श्री राम, जय छत्तीसगढ़। हेलो पवन, इंस्टाग्राम आईडी है मोर पूर्णिमा गोविंद ब्लॉगर। अलका कहाथे, हाँ ठीक है ना, ते आबे, ओकर बाद मैं भी करहूँ ना, तोर आईडी ला फॉलो करहूँ जरूर से। तो संदीप भाई, अगर ते ज्वाइन होए हस, त बने बने कमेंट कर, और कुछ भी कमेंट करना है, त ते ह मोर लाइव से हट जा भाई। छत्रपाल, हेलो। तो बहुत दिन बाद ज्वाइन होत है मोर लाइव में, जोन की बहुत पहले के सब्सक्राइबर हरय मोर यूट्यूब चैनल और इंस्टा में भी आए भाई। तो स्वागत है आप मन के। राम राम सगा। तो मोर इंस्टा आईडी है पूर्णिमा गोविंद ब्लॉगर। विजय कुमार, ढंग के कमेंट कर भाई, ढंग के, कुछ भी कमेंट मत डालत रह। गोविंद साहू आमदी के कहाथे। राम मोहन, ऐसे ऐसे कमेंट लिखथो भाई कि का बताए तुमन ला। साहिल, कुछ भी कमेंट मत डाल, नहीं तो अच्छा नहीं लगत है, तो लाइव से हट जा। तो तोला कितना बार बोले हूँ रामा मोहन, कुछ भी कमेंट मत डाल भाई, नहीं तो मोर लाइव से हट जाते हैं प्लीज। और एला देख, बदतमीज ला, चौधरी लिखा है, नॉनसेंस टाइप की। रेखा बोलत, "कितना कमा लेती हो?" कहाथे। मीरा बोलत हे, बहुत सुंदर ब्लॉग बनाए हस। Thank you बहिनी। ते चौधरी भाई, ते प्लीज मोर लाइव से हट जा, प्लीज, प्लीज रिक्वेस्ट करत हूँ, ठीक है? एला ना तोर माँ ला पूछबे घर में जाके, सोच लेबे मुही पूछत हूँ करके, ठीक है? तोर माँ ला पूछ लेबे चौधरी, ज्वाइन हस का? बदतमीज नहीं तो। भैया जी फाइनेंसर हे, टेक्निकल टेक संतोष, कैसे हैं? बढ़िया है भाई। तो वही तो बोलत हूँ भाई, कम से कम अपन अपन बहन है, वो अपन माँ से पूछी, जो जो पूछत है ना यहाँ पे क्वेश्चन, है ना, वही सब चीज ला जाके तोर माँ अउ तोर बहिनी ले पूछ लेबे, सोच लेबे मुही पूछत हूँ करके। बदतमीज हो। ओपी निखिल गेमिंग हाय बोलत हे, तो हाय हेलो। तो संगवारी हो, ऐसी कमेंट के कारण दिमाग अपसेट हो जाथे। फिर जितना मोर अच्छा अच्छा संगवारी मन लाई, मतलब कि लिखत रहिथे ना, ओखर मन से मैं हर का बोलों, ऐसे हो जाथे मोला। तो आप क्या काम करते हो बोलत हे, तो मैं हर हाउस वाइफ हूँ भाई, हाउस वाइफ हूँ। और अभी अभी ब्लॉगिंग स्टार्ट करे हूँ, है ना। तो अपन ब्लॉगिंग मतलब कि मोर चैनल है, वही ले मतलब कि थोड़ा ग्रो कराए बर एक लाइव आए हूँ। खिलेश यादव, तुम कितना बार बोले हो, मोर चैनल में जाके देखबे, फिर मोर पतिदेव भी देखे ल मिलही, मोर लइका मन ला भी, और मोर फैमिली वाला मन ला भी देखे ल मिलही, ठीक है। रोशनी, कैसे हो दीदी बोलत हे, तो अच्छा हूँ बहन। दीप बोलत हे, मैं हर फॉलो करे हूँ, ठीक है भाई। विन्नी गौतम नाम से अलका, अच्छा विन्नी, वानी, वानी यार, सॉरी, वानी गौतम। विन्नी कहत रहे हो, दूर हो गे रिहिस ना, थोड़ा ब्लैक दिखत रहिस हे, वानी गौतम। ठीक है, और सबसे पहले हो सके ना तो मोर आईडी है पूर्णिमा गोविंद ब्लॉगर, ओमे जाके देख लेबे, या तो फिर मैं हर देख लूँ, है ना। तो ते है ना एक बार और मोर चैनल में जाके मोर ब्लॉग या शॉर्ट में और लिख दे रबे कि तोर आईडी है वानी गौतम हरे करके, ठीक है। इसे तो याद है। धनेश्वर यादव, आपका ब्लॉग अच्छा लगता है तो लाइक करे करो भाई, कमेंट करे करो बढ़िया बढ़िया वाला से, और अच्छा लगता है तो शेयर घलक कर दे करो, है ना। अच्छा, यूट्यूब ला अलका नाम से चलाथस, ठीक है बहिनी। एआई गेमर लाइव बोलत हे, कहाँ से हो तुम? मैं हर धमतरी से हूँ, धमतरी से हूँ मैं। एन एन, दोबारा में तोर कमेंट नहीं आना चाहिए यहाँ पे, और ते लाइव से भी हट जा, बहुत नॉनसेंस है। कितना पढ़े हस बोले छोटू ह, तो नहीं पढ़े भाई ज्यादा, ग्रेजुएशन बस कंप्लीट है मोर। तो देख ना बहिनी, इतना अच्छा बात करे के बाद भी तो देखत हस कैसे कैसे कमेंट आथे। तो सूरज बोलत हे बाय दीदी, तो ठीक है भाई, जरूर से मिलबे, ब्लॉग में जाके देखबे और सपोर्ट करबे। छोटू, हाँ, पायल भी ज्वाइन हो गए, पायल पटेल ब्लॉग, हेलो दीदी बोलत हे, तो हेलो। और बता। पैकरा लव ऑफिशियल चैनल, जय राम जी। तो यूट्यूब में आप मन के चैनल है का भाई? तो मोर चैनल ला भी सपोर्ट करना। एन एन, इतना बदतमीज हस, जाके तोर मम्मी ला बोल, तोर बहिनी ला बोल दिखाए बर, ठीक है? और तुरंत लाइव से हट जा। जितना भी गाली है ना, सब तोला ही। तो वही तो बोलत हूँ, जाके वो अपन होही ना ओकर माँ अउ ओकर बहन, वही ले बोलबे जा वैसे। इग्नोर मैं करथों बहन, लेकिन वो बोले भी पड़ही ना कि यहाँ से हट रे बदतमीज करके। तो पायल बोला, "का करत हस दीदी?" देख ना बहिनी, लाइव में आके सब झन ह भगात हो मन ला। जेन जेन अच्छा लागत हे ना, तेन मन ला रखत हव, अउ जेन मन ह बदतमीज हे, तेन मन ला कहत हव, "जा मोर लाइव से हट" करके। अभनपुर से मामी जी कहाथे, मनीष गोहरे। त अभी तो ते ह का बोलथे, वहाँ के हरव बोलेस का भाई मनीष, राजिम के करके, तभी तो ते अभनपुर के हव बोलत हस। कोन से मोर भांचा हरस ते पता नहीं भाई। तो पैकरा लव ऑफिशियल चैनल मोर चैनल हे कहाथे, त ठीक है भाई, तोर चैनल में मैं भी जरूर से हूँ, अउ मोरो चैनल ला ते ह सपोर्ट करबे, ठीक है। अउ तोर चैनल मोनेटाइज हो गे का बता? हेमलाल देवांगन, राम राम जी कहाथे। हाँ बहिनी, कइसे कइसे लोग मन रहिथे, का करबे। तो खिलेश कहाथे, "लाइव बंद कर दे, गंदा कमेंट कर रहे हैं।" तो मन बदतमीज है भाई, का बोले जाए ओमन ला। काबर कि ओकर घर में माँ बहन होहीच नहीं ना। शीतल राज दी, पंचराम, का साग हरे भौजी बोलत हे, तो दाल। विधि साक्षी, आप कहाँ से हो? धमतरी से हो बहन। टगेस। माथा फोड़, फोड़ो भाई, तुही मन जवाब दो ला। ते भग जा रे, एन एन, बदतमीज लड़ी, भग जा यहाँ से। अपन माँ बहिनी ला अइसे पूछत होबे, तोर का नाम है? एन एन तो रखे अपन चैनल के, बोला। जो छत्रपाल, हेलो, पानी गिरा है दी कहाथे तो। बारिश तो नहीं होए हे अभी, फिलहाल नहीं होए हे बारिश। इतना लाइव से ना इतना सिर दर्द हो गए कि का बताओ, लेकिन चैनल ला खोले हो ना तो बहुत जरूरी हो गए हे, लेकिन एक कनिक भी मन नहीं होए मोर लाइव आए के। पैकरा लव ऑफिशियल चैनल, आप का करथो दीदी? तो फिलहाल मैं हाउस वाइफ हूँ और घर में सिलाई के काम करथो। तो मनीष बोलत हे राजिम से नहीं, अभनपुर से हूँ। प्लीज यार, जितना भी मोर यहाँ पे मोर चैनल ला सपोर्ट करथव और मोर लाइव में अच्छा अच्छा से कमेंट करके मोला सपोर्ट करथव ना, तेन मन प्लीज ये जो एन एन है ना, वो प्लीज यहाँ से जाय ल बोलो। एक नंबर के बदतमीज है, एक नंबर के। तो मुकेश सिन्हा सोलंकी बीएसएफ, हाय, कैसे हो दीदी बोलत हे। तो सब बढ़िया है भाई। यो प्लस मूवी भाई, कहाँ है भौजी? तो ड्यूटी गे होहा। चतुर यादव। वही तो अपन बहिनी मन ले वैसी बोलत होही ना शायद तक। एवीआई गेमिंग हाय। छत्रपाल, ओके। तो बहुत दिन बाद मोर लाइव में ज्वाइन होए, शायद तक ना मोर चैनल के व्लॉग वीडियो मन ला भी नहीं देखस लगथे, तो सपोर्ट आना बंद हो गए हवय। तो जाके देखे करो भाई, ऐसी मत करो आप मन, हाँ। छोटू ते भी भग जा, बहुत ज्यादा हो गई बदतमीजी तोर भी। दोबारा में लाइव में मोर ज्वाइन ही मत होबे, है ना? तो thank you भाई। पैकरा लव ऑफिशियल चैनल, आपके पति जॉब में है कभी? हाँ भाई। तो राजू साहू बोलत लाइव बंद कर दे दीदी। तो ऐसे ही होथे भाई, देख ना, जैसे ही माइंड ला अच्छा करके आहूँ बोलबे तो इतना बदतमीज मन ज्वाइन हो जाथे कि का करो समझ नहीं आए। मोर चैनल ला ते हट जा ना छोटू, ते कुछ नहीं करे तो भी हट जा। विश्वकर्मा हाय दीदी बोलत हे, हाय। प्रकाश, भाग जा यहाँ से छोटू, ते ह बहुत बदतमीज है। तो हाय भाई, हेलो। चलो भाई, मैं अपना अभी वाला लाइव ला बंद करथव और जाके चैनल में आप मन देखू, जितना भी सब्सक्राइबर संगवारी मिले हो, नया पुराना, तेन मन ह जाके चैनल में देखना। और तो जा छोटू, ते दोबारा म ना मोर चैनल में आबे भी मत, अउ ते सब्सक्राइब भी मत करबे। इतना बदतमीजी बात करे हस तो मोर तो सब्सक्राइबर भी, ऐसा संगवारी मन मोर सब्सक्राइबर संगवारी चाहिए ही नहीं। ठीक है। अरे बदतमीज, ते ह ना अपन घर में जा, NN 3NN, अपन घर जा, अउ अपन माँ अउ बहिनी ल कबे हाथ ऊपर कर करके, ठीक है। यहाँ पे ते में हल मोला डायरेक्शन बाजी मत देत रह। टाकेश्वर, तो टाकेश्वर भाई, ते हर जाके मोर चैनल में देख, ठीक है। दोबारा छोटू छोटू तोर ना ही ते मोर लाइव में ज्वाइन होबे और ना ही मोर चैनल ला सब्सक्राइब करबे, ठीक है ना। तो पैकरा लव ऑफिशियल चैनल कहाथे, त नी आए भाई मोला गाना गाए ला। साहू 1999 व्लॉग्स, कैसे भौजी कहाथे तब बोल। त तोर बोले से कैमरा ल ऊपर रखूं रे बदतमीज, भग यहाँ से तेहा। हट जा यहाँ से, हट जा, वरना कंप्लेन वाला में डाल दूँ तोर। कहाँ जाबे समझ नहीं आही तोर, है ना? पूरा पब्लिश है, रूल नियम तो पता ही होही तोला। नहीं खाए हूँ भाई, अभी खाना है। देख ना, लाइव में ज्वाइन होए हूँ। तो चलो, ये लाइव ले यहीं पे एंड करत हूँ। जितना टाइम के लिए मोर लाइव आना रहिसे, मोर टाइम हो गे और मिलहूँ मैं हर आप मन से चैनल में। तो चैनल में जाके देखो और पूरा ब्लॉग वीडियो ला बिना स्किप किए हुए देखो और सपोर्ट करो। ठीक है, बाय। लाइक करते जाओ, शेयर करते जाओ, सपोर्ट करो। कतेक टाइम हो गए? 1 घंटा हो गए भाई, ते अभी ज्वाइन होत हस। ठीक है, जाके ब्लॉग ला देखबे और ज़्यादा से ज़्यादा लाइक करबे, एला भी पब्लिश कर दूँ।